बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं आज जो वीडियो लेकर आई हूँ वो है कर्ज से निजात का वजीफ़ा। दोस्तों, अगर आपने हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और आने वाली हर वीडियो ताकि आपको बआसानी मिल सके। और अगर आपको किसी मसले या परेशानी का हल चाहिए तो फिर आप हमें कमेंट बॉक्स में अपना कमेंट लिख सकते हैं कि आपको किसी चीज़ के बारे में या किसी मसले के बारे में कुछ पूछना है तो आप उसमें कमेंट कर सकते हैं। शुक्रिया। तो हम अपनी वीडियो की तरफ बढ़ते हैं। आज का जो वजीफ़ा है वो है कर्ज उतारने का वजीफ़ा। अब ये जो मैं कदर महंगाई बढ़ चुकी है, लिहाजा लोगों की ज़िंदगी की दौड़ जीतने के लिए कर्ज लेकर इस पर उम्मीद पर कारोबार करना पड़ता है कि रुपया आते ही हम कर्ज अदा कर देंगे। कोई बैंक से लोन ले लेता है, कोई किसी दोस्त अजीज़ व अकारीब से कर्ज ले लेता है, लेकिन कर्ज ऐसा मर्ज़ है कि बामुश्किल ही अदा हो पाता है। कर्ज के बारे में हुक्म है कि मरने से पहले इसको अदा कर देना चाहिए। बहुत से लोग कर्ज अदा नहीं कर पाते तो इनकी औलादें भी इस कर्ज के नीचे दबती चली जाती हैं और वो कर्ज अदा नहीं होता। कर्ज की अदायगी के लिए लोग कर्ज लेकर भी फिर उसको कर्ज लेकर उसको अदा करते हैं, लेकिन कर्ज है कि वो अदा नहीं हो पाता क्योंकि इनके पास वसाइल नहीं होते और वसाइल पैदा हो भी जाएं तो अखराजात उनके सर उठाने नहीं देते कि वो कर्ज अदा कर सकें। ऐसे तमाम हजरात से कहूँगी कि ये वजीफ़ा इंतहाई खुशू व खुशू के साथ अदा कीजिए और इस वजीफ़े को आपने चलते फिरते, उठते बैठते, इवन आपने हर टाइम इसको वजीफ़े को पढ़ना है और फिर आप इसका रिज़ल्ट देखिएगा। अगर आप इसको मुस्तकिल पढ़ते रहेंगे तो इंशाल्लाह आपका कर्ज भी अदा हो जाएगा और आपके घर में इतनी रिज़्क़ रोज़ी की फरावानी आ जाएगी कि आप इस वजीफ़े को कहेंगे कि वापस ले लिया जाए और ताकि वो आपका जो है वो इतनी रिज़्क़ की फरावानी हो जाएगी कि आप तंग पड़ जाएंगे। ये सिर्फ मैं कह नहीं रही हूँ, ये अमल हो चुका है। एक लाहौर के एक रहने वाले थे, उन्होंने, अब मैं उनका नाम यहाँ मेंशन नहीं करूँगी, उन भाई ने किसी उलमा साहब से कहा कि मुझे ना कोई कर्ज की दुआ बता दीजिए कि मेरा घर में तंग दस्ती इतनी ज़्यादा है और कर्ज इतना ज़्यादा हो चुका है कि वो अदा नहीं हो पा रहा और तंग दस्ती भी ख़त्म नहीं हो रही, घर से गुर्बत ख़त्म नहीं हो रही, फाके ख़त्म नहीं हो रहे। तो उन उलमा इकराम ने उनको कहा कि उन्होंने एक दुआ बता दी। उन्होंने कहा आप ये सारा दिन पढ़ते रहिए, आप ये दुआ सारा दिन पढ़ते रहिए, इतनी पढ़ें, इतनी खुला पढ़ें, इतनी दुआ पढ़ें, ये आप उठते बैठते आपके घर का हर बंदा पढ़ सकता है। आप खुद पढ़ें, आपके बच्चे पढ़ें, आपकी बीवी पढ़े, आपके माँ बाप और बहन भाई, यानी कि इवन घर में जो बंदा भी रहता है ना, बस आप ये पढ़ना शुरू कर दें और खुला पढ़ें और इसकी कोई तादाद नहीं है। जितना आप ये दुआ पढ़ सकते हैं आप पढ़ें, हर वक्त चलते फिरते, यानी कि आपकी ज़ुबान पर सिर्फ घर में बात के अलावा जब आपने सिर्फ हर बंदा हर अपना काम कर रहा है और साथ ये दुआ पढ़ रहा है, इसमें कोई किसी चीज़ की कोई शर्त नहीं है। तो उन साहब ने कहा ठीक है मैं ये दुआ पढ़ूंगा। फिर वो 1 साल के बाद वही हजरत जिनका कर्ज इतना ज़्यादा था और वो इस कदर परेशान होकर आए थे, तो उलमा साहब कहते हैं कि मैं जब वहाँ से गुज़र हुआ या उस इलाके में उनका जाना हुआ तो उस बंदे के हालात देखकर मैं इतना हैरान हुआ कि मैंने और लोगों को भी वजीफ़ा दिया, मगर जब मैंने उस बंदे के हालात देखे मैं हैरान रह गया कि वो बंदा पहचाना ही नहीं जा रहा था। और उस बंदे का उन लोगों में अब शुमार होता है कि जब जो नई पहली गाड़ी आती है तो वो बंदा पहले ही कह देता है कि मेरे लिए ये गाड़ी रख देना। इतना, यानी कि अल्लाह ताला ने उनको ना इस वजीफ़े की बदौलत अता फरमाया। और इस वजीफ़े में ये है कि आपने इतना खुला पढ़ना है, इतना खुला पढ़ना है कि इसकी कोई शर्त या कैद नहीं, आपने बस पढ़ते ही जाना है। तो जब उन उलमा इकराम ने उनको जो सूरत या वजीफ़ा बताया और कुरान का जो हिस्सा बताया पढ़ने के लिए, तो वो बताते हैं कि मैं और मेरी बीवी और मेरे बच्चों ने ये इस कदर खुला पढ़ा कि अब इतनी रिज़्क़ रोज़ी की फरवानी है कि मैं दूसरे लोगों को कर्ज देता हूँ
اور بغیر اور کچھ لوگوں کو تو میں بغیر قرض کے ہی یعنی کہ اللہ کا رزق جو بھی ان کو پیسے دولت مال جو بھی عطا فرمایا ہے وہ دیتا ہوں، اور وہ اللہ کی راہ میں وہ خرچ کرتے ہیں، اور جب اللہ نے ان کو مال دیا انہوں نے اللہ کی راہ میں بھی خرچ کرنا شروع کر دیا، تو وہ اس قدر برکت ہوئی، اس قدر برکت ہوئی کہ اس کا کوئی شمار نہیں۔ اور میں بھی آپ سب کو بہن بھائیوں کو جو قرض میں مبتلا ہیں، میں ان سب کو کہتی ہوں کہ آپ یہ دعا پڑھیے اور کھلا پڑھیے۔ دعا یہ ہے، وظیفہ یہ ہے کہ آپ نے پڑھنا ہے اللہم اکفنی بحلالک عن حرامک واغننی بفضلک عمن سواک۔ اب آپ نے یہ دعا اس قدر کھلی پڑھنی ہے، اس قدر کھلا پڑھنا ہے کہ آپ اٹھتے بیٹھتے چلتے پھرتے آپ نے یہ دعا پڑھنی ہے، اور اس کا ترجمہ ہے کہ اے اللہ تو مجھے اپنے حلال کے ساتھ اپنی حرام کردہ چیزوں سے کافی ہو جا، اور مجھے اپنے فضل سے اور اپنے سوا کسی کا اپنے سوا بے نیاز کر دے، یعنی کہ مجھے اپنے حلال کے ساتھ اپنی حرام کردہ چیزوں سے کافی ہو جا، اور مجھے اپنے فضل سے اپنے یعنی کہ اپنے سوا بے نیاز کر دے، یعنی کہ کسی کا محتاج نہ کرنا۔ اور میں نے یہ وظیفہ خود بھی پڑھا ہے، اور اپنے سوا دوسروں سے بے نیاز کر دے، یعنی کہ ہمیں کسی کا انسان کا محتاج نہ بنا، ہم صرف اللہ کے محتاج ہیں۔ اور آپ دعا دیکھیے اتنی خوبصورت یہ دعا ہے، آپ نے صرف چلتے پھرتے یہ پڑھنی ہے، اور آپ نے اس میں وضو بے وضو آپ ہر حالت میں اس قدر کھلا پڑھیے، اس قدر کھلا پڑھیے کہ اس کا کوئی شمار نہیں ہے۔ آپ نے ہر وقت آپ کی زبان پہ یہ دعا رہے، اور انشاءاللہ آپ دیکھیں گے کہ آپ کا قرض کیسے نہیں ادا ہوتا۔ اور مجھے ضرور کمنٹ کر کے بتائیے گا کہ جن کو اس سے فائدہ ہوگا، اور کچھ لوگ تو پڑھتے بھی ہوں گے، یہ آپ نے ہر جگہ یہ دعا لکھی ہوئی پڑھ رہے ہوں گے کہ اللہم اکفنی بحلالک عن حرامک واغننی بفضلک من سواک۔ اور اس میں سے جب اللہ تعالیٰ آپ کو ادا کر دیں، قرض آپ کا ادا ہو جائے، تو آپ اس میں سے کچھ پیسے اللہ کی راہ میں خرچ کرنا شروع کر دیں، اور کچھ حصہ آپ اللہ کے بندوں کے لیے رکھنا شروع کر دیں، صدقہ خیرات کرنا شروع کر دیں۔ کچھ بھی آپ صدقہ کریں، محبت کریں، پیار کریں، پیسے کریں، مال کریں، روٹی کریں، روزی کریں، جتنا آپ اللہ کی راہ میں آپ ادا کریں گے اللہ تعالیٰ آپ کو اتنا ہی مالا مال کر دے گا۔ تو میرے پیارے دوستو، آپ اب اللہ سے دعا کریں کہ کسی انسان کا آپ کو قرض کا محتاج نہ کرے، اور آپ یہ کھلی دعا پڑھنا شروع کر دیں، رزق روزی کے لیے پڑھنا، جن پر قرض نہیں ہے وہ بھی پڑھنا شروع کر دیجئے۔ آپ دیکھیے کہ آپ کے گھر میں کس قدر اللہ کا رزق روزی اور تمام نعمتیں اور رحمتیں آنا شروع ہو جائیں گی۔ اور اس کا ہدیہ یہ ہے کہ آپ اس ویڈیو کو، کیونکہ نیکی کی بات پھیلانا بھی صدقہ جاریہ ہے، تو آپ اس ویڈیو کو آگے شیئر کر دیجیے گا تاکہ اللہ تعالیٰ آپ کو بھی اس صدقہ جاریہ میں شامل کر دے، نیک کام میں۔ شکریہ، جزاک اللہ۔